सीजी नरेश चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मोर साथ में है अभी छत्तीसगढ़ के हमर कलाकार मन ह, जेन मन ह एल्बम बनाथे और साथे साथ टिकटॉक चलाथे और छत्तीसगढ़ी के बोली भाखा परंपरा है जेन ला, वोला जन जन तक पहुँचाए के काम करथे। तो संगवारी हो, इखर मन ले गोठ बात करबो और जानबो इखर मन के बारे म और एमन का का काम करत हे छत्तीसगढ़ी बोली भाखा ला बगराए बर और जन जन तक पहुँचाए बर। तो आप सब झन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। बताओ आप मन। मोर नाम प्रेम देवांगन, मैं गुढ़ियारी रायपुर के रहने वाला हरों। और मोर अभी काम होली के सॉन्ग में चलत हे। हमन होली के शूटिंग करे हन, तोर घर के खिड़की खोल देबे का, वो मुक्तांगन में शूटिंग होए। और ये शूटिंग लगभग 15 दिन पहली होए हमर शूटिंग। ओमे से हमर कोरियोग्राफर भाई संजू जांगड़े और हमर सहयोगी भाई खेम देवांगन और हमर अउ सहयोग भाई दो झन हे, ये भिलाई के रहने वाला हरे एमन। और हमर साथ रानी मैडम लीड रोल करे हे। अच्छा। और भारती मैडम सपोर्ट करे हे। हाँ। कब आथे यार? कोन हे सिंगर हे? एकर गाना मैं ही गा हूँ और लीड रोल में मैं ही काम करे हूँ। अच्छा। और रानी मैडम करे हे। और ये आथे फरवरी के लास्ट एंडिंग में रिलीज करेंगे। और एकर ले पहले हमन शंकर जी के जो बना हन महाशिवरात्रि के लिए, ओला रिलीज करेंगे सबसे पहले। अच्छा। हाँ। तो ये कौन से चैनल में आही और? ये हमर ये पीबी स्टूडियो में आही हमर। गाना पूरा कंप्लीट हो गया? गाना पूरा कंप्लीट, शूटिंग भी पूरा कंप्लीट हो चुके, बस रिलीज करना बाकी रह गया। अच्छा। कलाकार मन ला कैसे चॉइस करथो आप, साथ में काम करे? साथ में, मतलब, सब ला साथ में लेके बढ़ना है और साथ में रखना भी है, ये सोचथन हमन, चाहे लड़की हो चाहे लड़का हो, सब ला एक साथ। भाई, आप मन कहाँ ले जय जोहार भैया। परिचय दो। मैं विक्की कुमार साहू, चरोदा जंजगिरी से हँव। अच्छा। भिलाई के पास से। हाँ। अच्छा। हाँ। तो ये लाइन में कैसे आप मन टिकटॉक बनाथव, कतेक सुघर लगथे आप मन ला? टिकटॉक बनाए से बहुत अच्छा लगथे भैया, काबर अपन पहली थोड़ा से छत्तीसगढ़ी बोली भाखा बोले बर आदमी मन शर्मात रहिसे, लेकिन टिकटॉक आए के बाद मदद से बहुत आज हर कोई यही करत हे, छत्तीसगढ़ी बोला जात हे, जानत हे। परिधान होथे। हाँ। जैसे आप मन दिखत हो, बिल्कुल बहुत बेहतरीन वेशभूषा लगाए हो। जी। तो जब भी आप मन वीडियो बनात हो तो ये वेशभूषा लगा के बनात हो? हाँ भैया। गाना जैसे रहिथे गाना ओकर हिसाब से। हाँ, ज़्यादातर छत्तीसगढ़ी वेशभूषा में ही बनात हँव। अच्छा। हाँ। चलो ठीक है। अब घर तरफ से का सपोर्ट है, का कहिथे दाई ददा मन? मम्मी पापा मन कुछ नहीं बोले। कुछ नहीं बोला। हाँ। पढ़ाई लिखाई करत हो आप? नहीं, जॉब करत हँव। जॉब करत हो। हाँ, एफएमसीजी में है, सेल्समैन हँव। अच्छा, ठीक है। जी। भाई, आप मन जय जोहार संगवारी गाना में जैसे भाई, मोर नाम संजू कुमार जांगड़े, मैं गांव कुटेसर से हूँ। मैं कोरियोग्राफिंग के काम करता हूँ। मैं प्रेम भाई के साथ में अभी काम करत हूँ। अभी मोर शूटिंग है, अभी महादेव घाट में है। हाँ। अभी बचे हे थोड़ा बहुत शूटिंग, वोला करत हन अभी हमन ह। तो आप मन कब से ये लाइन में जुड़े हो? मोला ये लाइन में जुड़े 1.5-2 साल हो गए हैं। 1-2 साल हो गए। हाँ। अच्छा, और छत्तीसगढ़ी फिल्म मन में आप मन? अभी मैं छत्तीसगढ़ी फिल्म में अभी रंग रंगीले में अभी काम करे हँव डांसिंग के। अच्छा। हाँ। ठीक है, बहुत अच्छा काम करत हो, इसने नवा नवा काम करत रहो। भाई, आप मन बताओ, कैसे हैं आप? जय जोहार संग, जय जोहार। मोर नाम कामेश कुमार साहू हरे, मैं भालेसर के रहने वाला हरव, बेमेतरा जिला। अच्छा, टिकटॉक के बनात हो आप मन वीडियो, एकर अलावा अउ का का करत हो? हाँ, कुछ नहीं, वीडियो बनात हूँ बस। पढ़ाई लिखाई करत हो? छोड़ दिया पढ़ाई। छोड़ दे पढ़ाई लिखाई। हाँ। काम धाम का है गाँव में? घर में किसानी? हाँ, खेती किसानी भी है, घर में गाड़ी है, गाड़ी में रहता हूँ बस अभी। अच्छा, गाड़ी कौन सा गाड़ी है? हाइड्रा। हाइड्रा, वोला चलात हो आप? हाँ। बाकी समय मिलथे तो टिकटॉक बनात हो? हाँ, संडे संडे बस को टाइम मिलथे। भाई, आप मन के परिचय दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम खेम देवांगन है, मैं भिलाई से रहने वाला हूँ। तो ये आप गाना जो बताइस देवांगन भाई है, वो गाना में आप मन भी हो? हाँ, ओमे हूँ थोड़ा। ठीक। तो संगवारी हो, ये रहिसे छत्तीसगढ़ के कलाकार मन ह, जेन मन टिकटॉक भी बनाथे अउ एल्बम भी तैयार करत हे। और अइसने नवा नवा जानकारी बर आप मन बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।